উনি যখন বাংলাদেশে এসে বয়ান করতেন ওনার কথাগুলির অনুবাদক ছিলেন জুবাইর সাহেব। आमाल में तादिया पैदा करने के लिए हरमैन की इबादत से अफजल कहा गया है अल्लाह के रास्ते में निकल कर अमल करना। এই জন্য উনি বলেন যে ভাই যে এই রাস্তায় মেহনত করা তো এত গুরুত্ব রাখে বলেন যে ভাই আল্লাহর রাস্তায় বাইরে হয়ে মেহনত করা হারামাইন শরীফাইনের মধ্যে বসে মেহনত করার চেয়ে ইবাদত করার চেয়েও উত্তম। अल्लाह अकबर। मौलाना इलियास साहब फरमाते थे तुम्हें नजदीक नमाज तोड़कर उसको पहले दावत देना जरूरी है, बाद में नमाज अपनी पूरी कर ले। हजरत के नजदीक हजरत इतनी अहमियत फरमाते थे एक फर्द को जाकर दावत देने की। হযরত মাওলানা ইলিয়াস সাহেব রাহমাতুল্লাহ আলাইহি বলতেন এই কথা, আমার নজদীক তো একজন লোক যদি সে নামাজের নিয়ত করে থাকে এমন অবস্থায় উনি বলতেন যে আমার কাছে তো যে নামাজ ছেড়ে দিয়ে এই লোকটাকে দাওয়াত দেওয়া বেশি গুরুত্ব রাখে। इस मेहनत का असल मकसद ही यही है, जिंदगी के तमाम शोबों का पूरा दीन अमली तौर पर जिंदा हो। हिजरत तरके वतन को नहीं कहते, हिजरत कहते हैं हर उस चीज से रुख फेर लेना जिससे अल्लाह ने रोका है। इसलिए मेरे मुहतरम दोस्तों बुजुर्ग अज़ीज़ों, हमें अपनी मेहनत के रुख को बदलना है। मैंने अर्ज किया कि अल्लाह के रास्ते की नक़्ल हरकत यही असल माहौल के और यकीन के बदलने का सबब है। सहाबा इकराम के वाक़यात याद करो कि सुबह से लेकर शाम तक एक सहाबी की दावत पर पूरा कबीला इस्लाम में दाखिल हुआ। सुबह से शाम तक की मेहनत पर अजानें होने लगी, जमात से नमाज होने लगी, मस्जिदें बनने लगी। इमाम रज़ी अल्लाह तआला अन्हु, इमाम बिन सालबा रज़ी अल्लाह तआला अन्हु, वो अपनी कौम को जाकर दावत दी, शाम तक तमाम के तमाम इस्लाम में दाखिल हो गए। मेरे दोस्तों अज़ीज़ों, अल्लाह ताला ने दावत को सबब करार दिया है हिदायत के फैलने का। देखो मेरी बात गौर से सुनना, अल्लाह के रास्ते की नक़ल हरकत के साथ आमाल हरमैन की इबादत से ज्यादा अफजल हैं, इसलिए ताकि उम्मत में आमाल बहैसियत उम्मत के जिंदा हों। अल्लाह के रास्ते की नक़ल हरकत के आमाल हरमैन की इबादत से इसलिए अफजल करार दिए गए हैं ताकि उम्मत आमाल को लेकर बैठ न जावे। आमाल में तादिया पैदा करने के लिए हरमैन की इबादत से अफजल कहा गया है अल्लाह के रास्ते में निकल कर अमल करना। तो खुद सोच लो, जब हरमैन की इबादत से अल्लाह के राह में निकल कर अमल करना अफजल है तो फिर हमारे अपने कोनों और बस्तियों की क्या हैसियत रह गई कि हम वहां रहकर अमल कर लेने को काफी समझें। देखो मेरे दोस्तों अज़ीज़ों, उम्मत का मसला इज्तिमाई है। अगर कोई कश्ती में सुराख करेगा तो सुलहा और फुज्जार सब डूबेंगे। ये नहीं कि सुलहा तैर जाएंगे और फुस्साक डूब जाएंगे। हदीस में मिसाल देकर फरमा दिया गया कि या तो सुराख करने वाले का हाथ पकड़ लो वरना सब डूबेंगे। इसलिए मेरे दोस्तों अज़ीज़ों, मसला उम्मत का इनफरादी नहीं है। अल्लाह अकबर। मौलाना इलियास साहब फरमाते थे कि एक एक फर्द को दावत देना मेरे नजदीक इतना अहम और जरूरी है कि अगर कोई शख्स अपनी नमाज में मशगूल हो और कोई नया आदमी आ जाए जिसके ठहरने की तवक्को न हो और वापस जाने लगे तो मेरे नजदीक नमाज तोड़कर उसको पहले दावत देना जरूरी है, बाद में नमाज अपनी पूरी कर ले। हजरत के नजदीक हजरत इतनी अहमियत फरमाते थे एक फर्द को जाकर दावत देने की। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने सहाबा का बहैसियत उम्मत के तैयार किया था, बहैसियत फर्द के नहीं। मसला हमारी अपनी जात का नहीं है, सिर्फ मसला सारी उम्मत को ईमान और अमाल सालिहा पर लाने का है और एक फर्द उम्मत को दाई बनाना है। इसके मेरे दोस्तों अज़ीज़ों, ये काम बैठे बैठे नहीं होगा। हमें इसके लिए सहाबा की तरह अपने मक्का मुकर्रमा को छोड़ा, हिजरत करवाई, मदीना को छोड़ा आलम के लिए। हालांकि मदीना मुनव्वरा के फज़ाइल मुसल्लम हैं, लेकिन फिर भी मदीना को छुड़वाया सहाबा इकराम से अल्लाह के दीन को आलम में फैलाने के लिए। इससे मेरे दोस्तों याद रखो, अल्लाह के रास्ते की नक़ल हरकत के अमाल अपने मकाम पर रहकर क्या हरमैन की इबादत से अफजल हैं। उन अहादीस पर खूब गौर करो। हमारे ऐसा समझते थे कि अल्लाह के रास्ते की नक़ल हरकत जिहाद का ही एक फर्द है, यानी वो सारे फजाइल
बल्कि उससे ज्यादा फजाइल, क़िताल के फजाइल से ज्यादा अल्लाह के एक बंदे को अल्लाह के दीन पर ले आना, इसके लिए फजाइल इससे भी कहीं ज्यादा हैं। क्योंकि उम्मत को हलाक करना मकसूद नहीं है, हिदायत पर लाना मकसूद है। मेरे दोस्तों अजीजों, इसका इरादे करो, नियतें करो, इंशाअल्लाह मिजाज से करना है और एक एक उम्मती तक दीन की मेहनत को लेकर जाना है। हमें हर फर्द को दावत और दीन पर लाना है। এই জন্য মেরে মোহতারাম দোস্ত বুজুর্গ, যে তাকওয়া নিজের ভিতরে আনতে হবে এবং এর সাথে এই তাকওয়া আসার জন্যই এই রাস্তায় মেহনত, দাওয়াতের নকল হরকত এবং আল্লাহর রাস্তায় বের হওয়া, আল্লাহর রাস্তায় বের হয়ে মেহনত করা, এটার দ্বারা মানুষের ভিতরে হেদায়েত আসে, মানুষ হেদায়েত হাসিল করে। এই জন্য উনি বলেন যে ভাই, যে এই রাস্তায় মেহনত করা তো এত গুরুত্ব রাখে, বলেন যে ভাই আল্লাহর রাস্তায় বের হয়ে মেহনত করা হারামাইন শরীফাইনের মধ্যে বসে মেহনত করার চেয়ে, ইবাদত করার চেয়েও উত্তম। এই জন্য মেরে মোহতারাম দোস্ত বুজুর্গ, এই জন্য যে ওইটা উম্মতের কোন এক ব্যক্তির কোনো বিষয় নয়, বিষয় তো হল পুরা উম্মতের। রাসূলুল্লাহ সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লাম, আল্লাহ তাআলা তাকে, সাহাবাদেরকে সকলকে মক্কা থেকে বাইর করে মদিনা দিয়েছেন, মদিনা থেকেও বাইর করেছেন, দুনিয়াতে ফিরতেছেন। হযরত ইমাম ইবনে সালাবা রাদিয়াল্লাহু তাআলা আনহু বলে যে সারা দিন মেহনত করতেছেন আপনার কওমের উপরে, মেহনত করতে করতে সকাল থেকে সন্ধ্যা পর্যন্ত এই দাওয়াতের মেহনতের উসিলাতে পুরা কওম মুসলমান হয়ে গেছে এবং মাগরিবের নামাজ পড়তেছে তারা, সন্ধ্যা পর্যন্ত তারা আল্লাহ তাআলার হুকুমকে আদায় করতেছে। তো দাওয়াতের মধ্যে বড় শক্তি। দাওয়াত ঘরে বসে বসে হয় না, জায়গায় বসে বসে হয় না, এটার জন্য তো আল্লাহর রাস্তায় বেরোতে হয়। হযরত মাওলানা ইলিয়াস সাহেব রাহমাতুল্লাহ আলাইহি বলতেন এই কথা, আমার নজদিক তো একজন লোক যদি সে নামাজের নিয়ত করে থাকে আর একজন অপরিচিত লোক মসজিদে আইসা থাকে, যাকে আর পাওয়া যাওয়ার কোনো সম্ভাবনা নাই, যে তাকে আবার কোনো সময় দাওয়াত দিতে পারবো, অপরিচিত কোনো লোক মসজিদে আসছে, আমি নামাজের নিয়ত করছি, এমন অবস্থায় উনি বলতেন যে আমার কাছে তো যে নামাজ ছেড়ে দিয়ে এই লোকটাকে দাওয়াত দেওয়া বেশি গুরুত্ব রাখে। নামাজ আমি পরে দোহরাইয়ে নিতে পারবো, কিন্তু এই লোকটাকে তো আমি আর কোনোদিন পাবো না। একটা মানুষের হেদায়েত, মেরে মোহতারাম দোস্তা বুজুর্গ, বলে যে লড়াই যুদ্ধ করা আর মানুষকে মারা, মানুষ কতল করা, বলে এইটার জন্য কেতালের ব্যাপারে, লড়াই যুদ্ধের ব্যাপারে যত ফাজাইল আছে, বলে তার চেয়ে অনেক বেশি ফাজাইল একটা মানুষের হেদায়েত পাওয়ার জন্য যে মেহনত করা হয়, সেই মেহনতের ফাজাইল তার চেয়ে অনেক অনেক বেশি। এই জন্য মেরে মোহতারাম দোস্তা বুজুর্গ, আসলে তো এখানে কোনো এক ব্যক্তির বিষয় নয়, একজন লোককে খতম করে দিলাম, একজন লোককে মেরে ফেললাম, 10 জন লোককে মেরে ফেললাম, এর সব দোজখে চলে গেল, এটা নয়। আসল তো এই মেহনতটা এই জন্য যে কোন মানুষ জাহান্নামে না যায়, সব মানুষই হেদায়েত পেয়ে বেঁচে যায়, কোন মানুষ জাহান্নামে না যায়। মেরে মোহতারাম দোস্তা বুজুর্গ, এটা তখনই হবে যখন কিনা এই মেহনতকে নিয়ে আমরা নকল হরকত করব, জায়গায় বসে না থাকবো, আল্লাহর রাস্তায় চলবো, আমাল করতে করতে চলবো, আল্লাহর রাস্তার আমল, আল্লাহর রাস্তার মেহনত। বলে যে ভাই আল্লাহর রাস্তায় বের হয়ে মানুষ যে আমল করে, এটা তো হারামাইন শরীফাইনে বসে বসে ইবাদত করার চেয়েও উত্তম। এই জন্য আল্লাহর রাস্তায় বের হওয়ার জন্য আমরা নিয়ত আর ইরাদা করি। ইনশাআল্লাহ নিয়ত আছে না ভাই সকলের?